सीना पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमा रे तांडेना। ए सीना पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमा रे तांडे। Hello, hello. भजन कीर्तनेर माई। वा रे वा। साई शास्त्र 18 पुराण चार वेदेर माई। वा, वा। पट्टण करे मेलो गणनायका। वा, ओरो नाम। सिद्धी बुद्धी साथ ला मेलो। हा, हा, शुभ लाभे जन्म दे मेलो। करताणी केन पोथी पुराणेर माई ओरो नाम। वा, वा, होळी दिवाळी मोरो नाम। तेज तिवारे माई ओरो नाम। तीन ताले मोरो नाम। करताणी केन सिद्धी बुद्धीरो दाता। वा। आज विघ्नेश्वरा विघ्नेरो मालक। करण। आज हमार पंचभूतेर गाडी कत कत रुक जाय रे। अरे वा, वत वत तारो अवतार। लेताणी हमेन बाहर काढेलो हमेन। गाडी। मंगल नाम तारो सेवालाजी, मंगल नाम तारो। ए मंगल नाम तारो सेवालाजी, मंगल नाम तारो। वा भाई, अरे वा रे, वा रे, वा रे। ए मंगल नाम तारो सेवालाजी, मंगल नाम तारो। ए मंगल नाम तारो सेवालाजी, मंगल नाम तारो। अरे वा वा, बोल भाई। अरे मुरली घोरायो, वांसळी बजायो। ए मुरली घोरायो, गवडी चरायो। मंगल तारो सेवालाजी, मंगल। वा रे, वा भाई वा, वा भाई वा। ए गवडी चरायो, सीरा भुजायो। ए गवडी चरायो, सीरा भुजायो। मंगल नाम तारो। वा रे, वा रे, वा रे, वा रे। आहा। छोरा 12 वर्षेरो। वा, वा। 12 वर्षेरो संत शिवा भाया। 11 वर्षेरो। या। वा। बापेर हाते माई लकडी लेलदो। लेले ताणी। याडी बापेन केला को बा, आजेती काम मारो छ रे तमारो। वा। म राबण घाल्यो। हा तो तम। विश्रांती बेसन काय, विश्रांती। खरं याडी सगुणार वात सांभळताणी शिवा भाया बापेर हातेर माई लकडी लेलदो। आहा। करताणी भीमा नायकेन बोले लागो, भीमा नायकेन। भीमा नायकेन के दे तते खमाती याडी सगुणान एवढी चिंतन पडगो, सगुणान चिंतन। शाबाश। सीना पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमा रे तांडेना। ए सीना पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमा रे तांडे। Hello, hello, check, hello. बोल भाई बोल, बोल भाई बोल। ए सीना पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमा रे तांडेना। हेलो। पाटणा छोडी आई सगुणा। ओ भीमारे तांडे। भिया। भाविक, आपण भजने समर्थन कुशनू भिया जाधव। वाह। आज वो भाविक सामती 51 रुपयारो लाभ लेणे। धन्यवाद, धन्यवाद या। आहा। सगुणा माता सेवा भायार भक्ती देखे सारू। चिन्ना पटण छोडी आई। चिन्ना पटण छोड देतानी माता माऊली एक डोकरीरो रूप लेलदी। आणि भीमा नायकेर तांडेर। हा, आज एक कार्यक्रमेरो मालक प्रवीण भिया जाधव, वो जाधव परिवार सामती भी 101 रुपयारो पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। 60 वरसेरी डोकरी वेना। ए हाते माई लगोडी झाले ना, चिन्ना पाटणा छोडी आई। अरे वाह, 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 वाह। वाह भाई वाह। वाह रे, वाह रे, वाह रे। हा, अशोक जाधवेरो, शिवाजी राठोड मामा, नानक्या मामा, ओर सामती 11 रुपया पारितोषिक। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, आज अशोक जाधव भियार जमाई शिवाजी राठोड, वो भाविक सामती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। पछी उज सगुणा हातेर माई लकडी, मातेर ऊपर गडी पाळली, एक डोकरीरो रूप लेलदी। आहा। आणि हलती हलती भीमा नायकेर तांडेन आवगी, भीमा नायकेर। हलती मलती आई सगुणा। ओ भीमारे तांडेन। ए धुंडती धुंडती आई सगुणा। ओ भीमारे तांडे। अरे वा, वा, वा। ए बोल भाई, बोल भाई, बोल भाई। बोल भाई बोल, बोल भाई बोल। आओ। हा। या। वा। ए सगुणा। हा, हा। असो सेवा भायार भक्त देखे सारू। हा, ओर भक्ती देखे सारू। सेवा भायारो झेंडा झुलाये सारू याडी एक एक अवतार लेतानी एक एक सगुणारो रूप लिदी या। हा, हा। हा, कोनी का? वा। रेदा। ढेरपणी एवढी अशोक महाराज। वा रे वा। अरे, ऊ नानकीस उमरेर माई। हा, हा। राम नामेर भजनेर माई। वा रे वा। अरे, भगवान आवडतो फळ रच जको भगवान तोडतो रच। खरं। खरं भजन काय कच? हा। कपाळेरो कुकु पुसा गो नायकणा। तारो शेलिया खुटी माय रे गोरा। तारे कपाळेरो कुकु पुसा गो। ए तारे कपाळेरो कुकु पुसा गो नायकणा। ए शेलिया। ए कपाळेरो रे कुकु पुसा गो। शेलिया खुटी माई रे गो। तारे कपाळेरो कुकु पुसा गो। तारे कपाळेरो कुकु पुसा गो नायकणा। हा, हा, करतानी की चालू भजनेर माई सिद्धराम भिया धीनू राठोड, ओर सामती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। करन भजन काय करा? वाह। तारे कपाळेरो कुकु पुसा गो नायकणा। ए शेलिया खुटी माय रे गो, ए तारे कपाळेरो कुकु पुसा गो। मोतीवाळा। वा। तोन करे आईवाळा। हा, हा। अशोक बापू। वा। नानक्या मुंडेर माई तारे नाम छ रे। हा, वा, नानक्या मोटेरे मुंडे माई तारो नानक्या नाम। मोटेर मुंडेर माई तारो नाम बापू, बापू कछ, कोई भिया, भिया कछ। हा, हा, आवडा पवाड करगो जी कर। अरे, आछो फळ रच भगवानेन आवडतो रच करतानी पापी भगवान तार रामनामेन तोडेगो काय रे, रामनामेन? वा। मीठो मीठो बोला तोता। ए मीठो मीठो बोले। शाबाश। ए मीठो मीठो बोला तोता। ए मीठो मीठो बोले। बोल भाई, बोल। यारे मीठी बोली बोलो मारो अशोक जादेवा। ए तीन तालेरो तालो राजा मीठो। You, you, you. यारे मीठो मीठो बोला तोता। ए मीठो मीठो बोले रा। या। वा रे। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। हा, जगतेर माई आछो काम कर एक नाम रेजा। हवा, हवा। मांदो काम कर एक नाम रेजा। हा। आज मारो अशोक भिया। वा, स्वर्गवासी। अशोक जाधव भिया स्वर्गवासी वेगो ढेर पणी आछो पवाड करगो करतानी केर ओर नामेर पुण्यतिथी करच रे। वा रे, हा। ओर साथो साथ आज मारो मामा भानुदास देवीदास राठोड वो मामा साटी 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रा। पापी दुनियाना पगु पडेदा रा। तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रे। ए तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रे। पापी। येऊगा घाडेदा, घाडेदा। पापी लोकुन पगु पडेदा। तारो येऊगा घाडेदा, घाडेदा। पापी। तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रे, पापी। मनक्या जाना देवा बणा गोदिया। रामा नामेरी ओ लगारो दिया। तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रे, पापी। ए तारो येऊगा घाडेदा, घाडेदा रे, पापी। अशोक दादा, वा। अजे मनक्या जाताणी देव मनक्या बणगो। मनक्या जाताणी देव मनक्या बणगो। अरे राम नामेरो दिवो तारे मुंडाग लगे लागो रे। वा। हम भी आया ढेर पणी तारना देव बणिया कजो आती छेनी। हा, हा। का? अरे वा। तो असो काम करगो, तो असो पवाड करगो, तो करता मनक्या जाताणी देव बणगो, मनक्या जाला। हा। हागोनी का करतानी केन 15 मिनिट टाइम हेतो। अबे, अरे वा। आपणे भी खाणेर टाइम वेगो छ। हावा, हावा। हावा? हा। करतानी केन 2 मिनिटेरो भजन। आज घालेनी कस खाणो। कशेन? का कतो तम जल्दी आया कोनी। ए, हनु शेषेवाळा करे मार काका दादा वो, ओने पर विश्वास मारो। अबे मार भैया क्यो? काई? तम टाइम छो टाइम में आया छो, खाणो कु हनु कदाई केवाळ छे, आताच कोनी का तू? मन क्यो बस बंजारा समाजेम कत्ती भी जो 1 तास वेळ वेजा, 1 तास लवकर वेजा, हे पण खाणो छे केवाळ का? कोनी रे। का अतरा मेहनत बंजारा समाज करेवाळ छ, असो मेहनत बंजारा समाज करेवाळ छ, टाइमे बार तो ठीक ना, टाइमे बार तो खाणो बंद। हनु काई छेनी। हमार काका दादा पर भरोसो छ की मन, रात 12 जाऊं का ने? हाव। मन एक बाटी खोराय खातर आयो ने, ताके चेरे रे। काका तो एडवांस के मेलो छ, काय को लेट कराया तो खाणो खा। पोथी पुराणेमा करारो। अच्छा। छत्रपती सेवालाल महाराज की, जगत जननी भवानी की। जय सेवालाल, जय सेवालाल।